कि हमार ठीक हो गई, हमरा के जाएगी चाहिए। अरे नहीं, एक बार और हई मुरैया का लेप लगवाओ। ना ना अब हमार ठीक हो गई, हमरा के जाएगी चाहिए। एक बार हई मुरैया खा के देख। ना ना अब हमार ठीक हो गई। यही का खुजली। अरे बैठा बैठा, जात कहाँ? आइए देखते हैं, बैठचंद मजा आएगा। रुका रुका, देखी कितना ठीक भइल है। रुका हो, ई तो कोनो छिछोरा लगा ठीक बा। अरे रुका हो, अरे अरे रुका हो। अरे जो बाप रे बाबा हवे, बाबा हवे ते बाबा हवे, बाबा बतावा लोगो। ए भैया लोग, अरे बाप रे बाप, अरे ले अब बाबा का जान। अरे बाप रे बाप, अरे बाप छोड़ा। पकड़ा इनके ढोंगे बाबा। सब कहला कि बढ़िया बाबा बा ना, ई तो एकदम 76 बाबा बा। बाल लगोले बा, जाना तानी कैसे बाल लगोले बा? एकदम नाटक कैले बा, एकदम नाटक। बाल यहाँ से लगोले बा, बाकी सब टकला बा, एक टकला। आज तो हम बच गई नी, ना तो रउआ लोग समझ जाई। बतौले की जरूरत ना बा। चल वाह दीदी, वाह दीदी।